का दिन है, तो आज सीएम साहब को इजाज़त मिली है और मेरे ख्याल में कि वो इस वक्त चले गए हैं ना, वो इस वक्त वो चले गए हैं अडियाला, ताकि वो इमरान खान से मुलाकात कर सकें। बाकी रह गई फैमिली की मुलाकात, वो आपको पता है कि बंद है। मेरी बहनों को मुलाकात करने दी गई है, लेकिन वो होता ये है कि कई दफ़ा अडियाला में 7-8 महीनों में मैं कहता हूँ 6-7 दफ़ा ही टोटल मुलाकात की इजाज़त मिली है। हालांकि हर मंगल को ये तय हुआ था कि हर मंगल को फैमिली की मुलाकात और इमरान खान के लॉयर्स की मुलाकात होगी। तो अब जैसे मंगल को एक फैसल मलिक को मिलने दिया गया, जो हमारे लॉयर्स हैं GHQ के, और दूसरा मेरी 2 बहनों को इजाज़त मिल गई। तो वहाँ पे एक लॉटरी का सिस्टम बना हुआ है कि आज कोई बिल्कुल मुलाकात नहीं होगी या शायद आपको एक को हम चुन के भेज देंगे। तो ये तरीक़ाकार कानून के ख़िलाफ़ है, ये जो तयशुदा सिस्टम था उसके ख़िलाफ़ है। तो अगर कल जो डोगर साहब ने 3 रुकनी बेंच ने ये सुन लिया एप्लीकेशन, तो ये तो अव्वल तो कोर्ट में आनी नहीं चाहिए थी। जब एक दफ़ा तय हो गया ये सारी मुलाकातें इमरान खान को आइसोलेशन करने के लिए हैं, और अगर ये नई मुलाकातें करने देंगे तो हम सारा वक्त हाई कोर्ट में बैठे होंगे। और हाई कोर्ट से हम पहले ही हमारे जो लॉयर्स हैं वो चले गए थे, उनसे मुलाकात हुई थी। जो चीफ जस्टिस हैं याहिया अफरीदी साहब, उन्होंने तब अटॉर्नी जनरल साहब के साथ उनको कहा रब्ता करें, उनके साथ भी बातचीत हुई थी। उसको भी 1 महीने 1.5 महीने से ज़्यादा हो गया। तो ये जो इतनी बड़ी जस्तजू की जा रही है सिर्फ इमरान खान से मुलाकात करने के लिए, ये नहीं होनी चाहिए। लेकिन हम हाई कोर्ट हो जाए, सुप्रीम कोर्ट हो जाए, अगर नई मुलाकातें करने देंगे, अब हमारा जो सारा जो रुझान है वो हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट की तरफ होगा, क्योंकि इमरान खान की तारीख जो लगी है जजमेंट की तोशाखाना 2 में, वो 29 तारीख है। अगले हफ्ते इमरान खान का भी ख्याल है और हमारी फैमिली का भी ख्याल है कि इमरान खान को इसके बाद बिल्कुल मुकम्मल तौर पे आइसोलेट कर दिया जाएगा, क्योंकि जेल के अंदर कोई और इस वक्त केस नहीं चल रहा कि इमरान खान से कोई मुलाकात कर सके। जो ये आइसोलेशन है वो हम नहीं होने देंगे। हम यहीं पे आके बैठ जाएंगे, चाहे सारा दिन बैठना पड़े। हम सुप्रीम कोर्ट भी जाएंगे दोबारा चीफ जस्टिस के पास, लेकिन ये गैर कानूनी चीज़ हम नहीं होने देंगे। तो अगर मैं नहीं होंगी, अगर हम अरेस्ट हो गए, हमारी फैमिली भी है, इमरान खान की पूरी PTI है, वो ये बिल्कुल नहीं हिम्मत हारेंगे। और इमरान खान को अव्वल तो जेल में होना नहीं चाहिए, इमरान खान को रिहा होना चाहिए। और इमरान खान की रिहाई का जो प्रेशर है, जिन्होंने उनको जेल में डाला हुआ है, वो बढ़ता जा रहा है। और इन सबको पता है कि इस वक्त जितने मर्जी लोगों को जेल में डाल दें, ये दिन करीब है जिस दिन लोग अपने तासुरात सड़क के ऊपर ले आएंगे खुद ही, और ये वक्त अच्छा नहीं होगा। तो इसलिए बेहतर है कि ये वो करें जो इंसाफ के दायरे के अंदर रह के इमरान खान को और बुशरा बीबी को रिहा कर दें। और बाकी जितने गैर कानूनी तरीके से लोगों को सजाएं दी गई हैं और गैर कानूनी तरीके से जो उनको जेलों में डाला हुआ है, और कई लोग छुपे हुए हैं इस वक्त, ये अगर ये सिस्टम इस वक्त सबके लिए, पाकिस्तान के लिए बेहतर है कि ये सिस्टम ख़त्म करें और ना डरें। जो डर रहे हैं इनको हम कह रहे हैं ना डरें। सिर्फ लोगों को, जो लोग चाहते हैं, पाकिस्तान के लोग जमहूरियत चाहते हैं, अपना हक चाहते हैं, अपने वोट का राइट मांग रहे हैं, आप इनको दे दें। पाकिस्तान की सालमियत इस वक्त ख़तरे में है, और आप इसको, इमरान खान कई दफ़ा कह चुके हैं, ना हम सायों से आपने लड़ना है। इमरान खान कहते हैं कि खुश उसलूबी से मिल के आप हर चीज़ का हल ढूंढें, क्योंकि जंग हल बिल्कुल नहीं है। और ये अगले दिनों में आप दुआ करें कि पाकिस्तान के जो हालात हैं, इमरान खान बाहर आ सकें और पाकिस्तान को जो डायरेक्शन मिलनी चाहिए, जो तरक्की का रास्ता है, उसके ऊपर इमरान खान की हमें अब इस वक्त बहुत सख्त ज़रूरत है, और हर पाकिस्तानी को पता है और हर पाकिस्तानी ये कह रहा है। तो अगर अभी मुझे किसी ने कहा कि जी आपके लिए वो अरेस्ट वारंट
ہیں اور آپ کے لیے وہاں سے پنڈی سے آ گئے ہیں، میں اس کا بھی بتا دوں، میں اس کا دوبارہ دہرا دیتی ہوں کہ 22 نومبر کا یہ کیس ہے، 22 نومبر پچھلے سال 2024 کا، جس کے اندر عمران خان کا پیغام میں نے میڈیا کے سامنے، جیسے ابھی میں آپ کے ساتھ بات کر رہی ہوں، میں نے 22 نومبر کو پچھلے سال میڈیا کو عمران خان کا پیغام دیا تھا، جس میں انہوں نے خاص طور پہ کہا تھا کہ آپ پرامن احتجاج کریں، یہ ہر پاکستانی کا آئینی حق ہے، لیکن میرے اوپر چارج یہ ہے کہ آپ نے، اور میں کہ ایف آئی آر میں لکھا ہوا ہے کہ آپ نے یہ کہا تھا کہ پرامن احتجاج، اور یہ غیر آئینی تو نہیں ہے، یہ تو ہر پاکستانی کا، یہ تو آئین نے آپ کو یہ حقوق دیے ہیں، تو اس کے اوپر یہ چارج ہے۔ جج صاحب بلا رہے ہیں کہ آپ آئیں اور فرد جرم لگے، اس کے اوپر 1-2 ہفتے کے اندر سزا ملنی چاہیے، اور یہ 10 دن کی بات ہے کہ انہوں نے جرم ثابت کر دینا ہے، جرم یہی تھا کہ پیغام دیا ہے۔ لیکن میں نے ایک بات، ہمارے لائر نے بھی جج صاحب کے سامنے یہ بات کی تھی، اور میں بھی آپ سے دہرا دیتی ہوں کہ دیکھیں، میں نے تو پیغام آپ لوگوں کو دیا تھا، اگر آپ لوگوں نے آگے عوام کو دیا ہے تو پھر آپ لوگوں کو میرے ساتھ چلنا چاہیے، اور آپ اگر وہ نہیں بھی جج صاحب بلاتے، میں آپ ساروں سے ریکویسٹ کروں گی کہ آپ میرے ساتھ چلیں، کیونکہ عوام کو پیغام آپ لوگوں نے پہنچایا تھا، تو آپ لوگ اس میں شامل نہیں ہیں، تو میں کہہ رہی ہوں کہ میں نے اکیلے نہیں جانا، میں آپ کے ساتھ جاؤں گی، تو جب آپ لوگوں کو بلائیں گے پھر میں بھی چلی جاؤں گی، اور پھر میں جج صاحب کے سامنے پیش ہو جاؤں گی، کیونکہ آپ نے سمجھانا ہوگا کہ آپ نے عوام کو پرامن احتجاج کیا پیغام عمران خان کا کیوں پہنچایا۔ اچھا میم، آج بھی ابھی یہ خبر چلی ہے کہ آپ کو گرفتار کرنے کے لیے پولیس یہاں پہ آ رہی ہے، اس سے پہلے بھی وارنٹ گرفتاری جاری ہوتے ہیں، اور یہ کہا جاتا ہے کہ لاہور جا رہے ہیں، لیکن آپ تو پنڈی آ جاتی ہیں، آپ کو کیوں نہیں گرفتار کیا جاتا ہے؟ ان کو پتا ہے کہ میں اسلام آباد میں ابھی آئے تھے، انہوں نے کاغذ سائن کروایا ہے، کیا تھا، وارنٹ سائن کروا لیا تھا، ہم تو تیار تھے کہ اریسٹ کر لیں گے، لیکن انہوں نے کہا آپ سائن کر دیں، اور پھر وہ صاحب پنڈی واپس چلے گئے ہیں، ابھی انہوں نے اریسٹ نہیں کیا۔ حکومت کی جانب سے آفر کروائی گئی کہ عمران خان کو بنی گالہ شفٹ کر سکتے ہیں، اس پر کیا آپ لوگ اتفاق کریں گے وفاقی حکومت سے؟ یہ تو پچھلے 2 سال سے آفر کر رہے ہیں، پرانی آفر پہ چلے گئے۔ عمران خان نے انکار کیا تھا، عمران خان نے دیکھیں، جس انسان، اس کو پہلے عمران خان کو پہچانے 2 سال 8x10 کے سیل کے اندر، 2 سال سے زیادہ ہو گئے، 2.25 سال ہو گئے کہ اس سیل کے اندر ہیں، کیا وہ بنی گالہ میں ہاؤس اریسٹ کرنا چاہتے ہیں؟ ہمیں تو یہ نہیں سمجھ آ رہی کہ کس قسم کا آفر نون لیگ دے رہی ہے، ان کے ہاتھ میں بھی ہے وہ آفر دینا کہ نہیں، جو آفر دے رہے ہیں ان کے ہاتھ میں تو نہیں ہے، وہ تو ملاقات کہتے ہیں ہم نہیں کروا سکتے، جو جائز چیز ہے، تو وہ تو خود بے بس ہیں۔ جن کے ہاتھ میں ہے انہوں نے کوئی آفر کرائی ہے ابھی تک؟ ہمیں تو آپ لوگوں سے ہی پتہ چلتا ہے، جیسے آپ کو کس نے کہا ہے کہ آفر آئی ہے؟ طارق فضل چودھری صاحب نے شو میں کہہ رہا تھا۔ طارق فضل چودھری کو کس نے آفر دی ہے؟ ہمیں کیا پتا، ایسی طرح پتہ چلتا ہے جیسے آپ بتا رہے ہیں۔ وفاقی وزیر ہیں، ان کو تو پتہ لگ جاتا ہوگا۔ ہاں، کہا گیا تھا کہ پوچھ کر بتاتا ہوں، نہیں بتایا گیا ابھی تک آپ لوگوں کو؟ کیا چیز؟ شہباز شریف پوچھ کے بتاؤں گا ملاقات۔ ابھی تو ہائی کورٹ نے ابھی اجازت دی ہے چیف منسٹر کے پی کو کہ وہ عمران خان سے ملاقات کر سکے، اپنے لیڈر سے، لیکن تو ابھی وہ گئے ہیں، اب ان کا فالو اپ کریں کہ ان کو پنجاب کا جیل اندر آنے دیتا ہے کہ میڈم، اس سے پہلے بھی اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس نے کئی مرتبہ آرڈر دیے کہ خان صاحب سے ملاقات کے لیے، اس کے باوجود بھی ملاقات کی نہیں ہو سکتی اڈیالہ جیل میں۔ آج کیا لگتا ہے کہ اسلام آباد ہائی کورٹ کے فیصلے پہ دوبارہ عمل درآمد اڈیالہ جیل کے سپرڈنٹ کر لیں گے؟ دیکھیں، یہ ہمارے اوپر تو چارج فوراً لے آتے ہیں، لیکن توہین عدالت آپ کا پورے جو جیل کا سپرنٹینڈنٹ ہے اس کے اوپر کوئی نہیں لگا رہے، ججز کو یہ توہین کس کی ہو رہی ہے؟ یہ تو 3 رکنی بینچ کی ہوئے گی توہین، تو اگر وہ اتنے بے بس ہو گئے ہیں ہمارا ہائی کورٹ کہ ان کا آرڈر ہو اور اس کے باوجود اس کے اوپر عمل نہ کیا جائے، اور یہ کسی کو بلا بھی نہیں سکتے، کسی کو سزا بھی نہیں دے سکتے، کسی کو جیل میں نہیں ڈال سکتے، تو اس توہین عدالت کا اگر وہ سسٹم ہی ختم ہو گیا ہے، اگر عدالت کی توہین کرنا
اب ایک نارمل چیز ہو گئی ہے تو اس کا تو ہم نہیں کر سکتے. मैडम नवंबर में कुछ तहरीक चला रहे हैं, कोई प्लान है कोई? وہ تو اب یہ گھاٹ صاحب ادھر موجود देखिए मैं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सबसे पहले मैं आपको आज की प्रोसीडिंग के बारे में बता रहा हूँ. یہ نیچے ان کے ساتھ सबसे पहली बात यह है कि हमने बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम देखिए सबसे पहले मैं ये बात वाज़ेह कर दूं कि इंसाफ के राह में हायल रुकावटें ख़त्म करना अदालतों की आईनी जिम्मेदारी है. उसके पेश नज़र हम हमेशा से अदालतों के पास आए हैं. आज भी इस्लामाबाद हाई कोर्ट के 3 रुकनी बेंच के सामने 16 केसेस लगे हुए थे. ये सारे केसेस खान साहब के से मुलाकात के लिए थे. इसके बारे में हमारी 2 ही ऑब्जर्वेशन है, 2 ही सबमिशन है अदालत के सामने. सबसे पहले हमने अदालत को ये कहा है हमेशा कि इस वक्त 23 लाख केसेस पूरे पाकिस्तान में लोअर कोर्ट्स में पेंडिंग है. 23 लाख में से 8,14,000 केसेस क्रिमिनल है. उनमें से 2,70,000 केसेस सिर्फ पंजाब में हैं. हम कह रहे हैं हमारे साथ वो इंसाफ किया जाए जो 2,70,000 केसेस के साथ हो रहा है. बावजूद इसके कि वो खान साहब एक सबसे बड़ी पॉलिटिकल पार्टी के रहबर और रहनुमा है, एक साबिक वजीर आज़म है, उन्होंने इस मुल्क के लिए बेहतरीन काम किया है. वो सियासी बुनियादों पे बनाए गए केस में नाहक जेल में रहे. लेकिन हमारे साथ वो इंसाफ जब नहीं होता तो हमने अदालत को कहा है कि आपकी पॉलिसी यही है कि जिस केस में सजा हो जाए और अक्यूज कन्विक्ट जेल के अंदर हो, उसका 2 महीने के अंदर मैक्सिमम उसके बेल पे फैसला होगा. खान साहब जिस केस इस वक्त अंदर है उसका फैसला 16 जनवरी को हुआ था. आज 23 अक्टूबर है, 9 महीने से ज्यादा का वक्त गुजरा, खान साहब की बेल नहीं हुई. इसलिए हमारी ये दरख्वास्त थी आज भी कि अक्टूबर 2023 से अदालत ने एक ऑर्डर पास किया था कि खान साहब की ट्यूसडे वाले दिन वकला और फैमिली की मुलाकात होगी, थर्सडे वाले दिन फैमिली और लीडरशिप दोस्तों की मुलाकात हुआ करेगी. वो जब इम्प्लीमेंट नहीं हुआ फिर हम एक SOP हमने कंसेंट के साथ बनाया. उस SOP के इस अदालत की अंडरटेकिंग मौजूद है कि जो इंतजामिया है अडियाला जेल का वो SOP के मुताबिक हमारी मुलाकातें कराया करेगी. उन इंतजामिया ने उस पर दरामद नहीं किया. फिर एक लार्जर बेंच बना, 24 मार्च को इस पे ऑर्डर हुआ कि ये आप इम्प्लीमेंट करेंगे. उस अदालत का ऑर्डर आज तक इम्प्लीमेंट नहीं हुआ. आज भी अदालत ने ऑर्डर किया है कि उसके मुताबिक अडियाला जेल का सुपरिटेंडेंट उस ऑर्डर को इम्प्लीमेंट करे. हमने 6 लीडरशिप की मुलाकातों के लिए नाम दिए हैं, उसमें वजीर आला की भी नाम शामिल है. आज देखते हैं कि क्या अदालत के ऑर्डर पे अमल दरामद होता है, वजीर आला को मुलाकात की इजाज़त मिलती है या नहीं मिलती. हमने बारहा कहा है कि अली अमीन साहब जब वजीर आला बने तो खान साहब के साथ मुलाकात के बाद उसने काबीना बनाया. खान साहब की ये ख्वाहिश है और उनका ये हक है एज अ बड़ी पॉलिटिकल पार्टी के रहबर रहनुमा की हैसियत से, चेयरमैन की हैसियत से, कि वो डायरेक्शन अपने वजीर आला को दे दे. अब आज देखें कि ये मुलाकात करते हैं कि नहीं. हमारे साथ गुज़श्ता 2 सालों जितनी नाइंसाफियाँ हुई है वो अदालत के सामने रख चुके हैं. लेकिन या हमारे साथ इंसाफ नहीं हुआ या हमारे केस पे फैसला नहीं हुआ, और अगर हमारे हक में फैसला आया है तो वो इम्प्लीमेंट नहीं हुआ है. आज भी हम इस अदालत में उस इम्प्लीमेंटेशन के लिए मौजूद थे, वो कभी भी इम्प्लीमेंट नहीं हुआ. ये हमारे साथ नाइंसाफी है, इसलिए हम इसके खिलाफ अदालत के सामने आए थे. आप सबका शुक्रिया.